राम राम बेबे, सारी बाहणां नै, यूट्यूब आळियां नै, अर बेबे छोटे बड्यां नै, अर बहू छोरियां नै म्हारा आशीर्वाद। सदा सुहागण रहो बेटी, खुश रहो। अर एक कहाणी सुणावांगे बेटी, सुणियो, अच्छी लागे तो आगे बढ़ाइयो। सुण बेबे रोशनी। हाँ जी, सुणा। एक कहाणी सुणाऊंगी। हाँ। अर बेबे, इसी ये दुख भरी कहाणी है। हाँ। बेबे, दो माँ बेटा थे। अर बेबे, वो छोरा ब्याह दिया। हाँ। जवान हो रहा था। ब्याह दिया था बेबे, आजकल बहू तो तेरै बेरा है किसी, हाँ बेबे, अच्छी भी भतेरी है अर बुरी भी है बेबे। हाँ। तो बेबे, वा बहू है नी, थोड़ी घणी कड़वाळ आएगी। वो छोरा का फेर बेबे न्यू घिसड़ पिसड़ के एक छोरा हो गया। बेबे, वो छोरा नै भी कोनी सुहाया करदी वा। वो छोरा तो सूधा था अर वा बहू घणी बूथी। वा बहू उसका सारा दिन बेचारे गेल्या लड़े जा करदी, ना टेम पर रोटी देंदी। अर बेबे, जी करै उड़ै जाणा, जी करै उड़ै रहणा। मतलब जमा ए सुणाई कोनी करया करदी। वो न्यू बोल्या, माँ, मैं के करूँ? मन्नै तो या टिकणे कोनी देंदी, मरूंगा तो भी बट्टा। अर माँ, कड़ै लिकड़ के जाऊंगा? बोल्या, बेटा, पड़ जेगी पार, के करेगा? हाँ। लाग जेगा धक्का। बोल्या, ना माँ, धक्का तो कोनी लागे, इतनी है तू नी जाणदी, इतना मैं जाणू। तो बेबे न्यू बोल्या, माँ, मैं तो बाबा बणूंगा। अर मेरी कोनी पार पड़े। अर नी तो मन्नै रेल तलै कटणा पड़ेगा। इसतै तो बाबा ही बण जाऊँ अच्छा। बेबे, वो चल्या गया। हाँ। बाबा बण गया किते, दूर चल्या गया किते, उन्नै दिख्या ही कोनी। हाँ। अर बेबे, फेर उसनै वा सासू कोनी सुहावै। हाँ। सासू भी बेबे उसनै इसी होगी, वो तो काढ दिया। ना कोई कहणिया रहा, ना कोई सुणनिया रहा। अर बेबे, सासू कोनी सुहावै। अर तो तन्नै बेरा रोशनी, पड़ोसण भी एक आधी कसूती लुगाई होवै। तो बेबे, वा पड़ोसण धोरै जा बैठी। पड़ोसण धोरै जा बैठी, तो न्यू बोली, आए, तन्नै एक बात बताऊं? न्यू बोली, बता। वा पड़ोसण है नी, उसकी सासू तै जळ्या करती। न्यू बोली, आए, मन्नै मेरी सासू जमा ए कोनी सुहांदी। अर बेबे के करूं? किते थूक दे है, किते खांसै है। अर बेबे जमा ए बेसुरी सै, ना रोटी खाण का लखण। अर बेबे मन्नै जमा नी सुहांदी, के करूं? न्यू बोली, तू न्यू कर, इसनै छोड़ आ किते। हाँ। और बोली, कित छोड़ के आऊं? न्यू तो बेबे गाम में बेइज्जती भी हो जाएगी। रिश्तेदारी है, गाम सै, के कहवैगा मन्नै? हाँ, वो तो बाबा हो गया। न्यू कह देंगे, या भी काढ दी। बोली, आए, किमे और किमे जुगाड़ बता बेबे। हाँ। न्यू बोली, आए, यो ही जुगाड़ सै, छह एक महीने इसनै खूब राजी राजी बोल तू। खूब सुथरा खाणा खुआ, सुथरी ढाळ राख। बेबे, खूब तो मीठी बोलै, खूब बढ़िया बढ़िया रोटी देवै, कपड़े धोवै। हैं, सासू का भी न्यू रही, देख मेरा बेटा ऊँ चल्या गया, मेरी बहू तो ठीक सेवा करै। खूब सेवा करै है। अर बाळक बुद्धि थी, समझ गई, स्याणी होगी। देख बेबे, 6 महीने इतनी सेवा करी उसकी, हाँ। खूब घणी। फेर न्यू बोली, आए माँ, मन्नै बहुत जुल्म करे तेरे पै। तेरा मेरा इसा जी करै, चाल तन्नै हरिद्वार नुहा ल्याऊं, सारी दुनिया, कोई काशी नहावै है, कोई किम्मे नहावै है। न्यू बोली, आए बेटी, चाल, मैं तो आप राजी सूं। हाँ। नहा आऊंगी बेटी। बेबे उसनै, हाँ। वा कहण लागी पड़ोस की लुगाइयां नै। अर फेर बेबे सुधर गई थी, तो फेर सासू भी न्यू ए कहवैगी, बेबे मेरी सासू बहू तो ये सुधर गई, बेबे बहुत अच्छी बहू सै। अर बेबे बहुत सेवा करै है मेरी। हाँ। वो पड़ गया बेबे रुक्का, न्यू सेवा करै है। तो बेबे वो साथ की थी, न्यू बोली, आए हम भी चाल लांगे नहाण। न्यू बोली, ना बेबे, हम तो घणे नहाण करके आवांगे एक दिन। हाँ। आए मन्नै निरे पाप करे मेरी सासू गेल्या। अर बेबे का दादू हो जेगा, आए कोई किसे नै दुराणी जिठाणी नै नुहावै है, कोई सासू नै नुहावै। अर मैं तो बेबे मेरी सासू नै कई तीरथ करा के ल्याऊंगी। हाँ। न्यू बोली, अच्छा है। न्यू बोली, हाँ। बेबे वा किसे नै कोनी लेगी। हाँ। बेबे अच्छा सूखा हलवा बणा लिया, अच्छा हरा खाण का सारा सौदा बणा लिया। हाँ। अर बेबे चाल पड़ी सासू बहू। चाल पड़ी तो बेबे हरिद्वार नहाई वा तो खूब। हरिद्वार नहा के नै, अर फेर बेबे काशी लेगी। हाँ। हैं, अर काशी नहाई बेबे, वो काशी नहा के नै, अर फेर उड़ै खूब दर्शन करा के ल्याई वे। अर फेर बेबे इलाहाबाद में नुहाई खूब। हाँ। अर सासू का भी विश्वास हो गया बे। कई तीरथ करवा दिए। कई तीरथ करा दिए बेबे। आके मेरी बहू तो बहुत अच्छी है, ए बेटी, तन्नै तो मैं न्याल कर दी। हे बेटी, सदा सुहागण रहो। अर हे बेटी, तन्ने भगवान सद्बुद्धि देवे। परमात्मा, तू मेरी सेवा करे है, अर तू बेटी सदा सुखी रहे। हाँ। दूधां नहाइए, पूतां फळिए। बेबे, वा तो नरे आशीर्वाद देवे ना, है कि नहीं? तो न्यू बोली, माँ, इब आपां चालांगे दूर नहाण। हाँ। अर बेबे, वा रेल लाग री थी। हाँ। अर वा रेल बेबे घणी दूर की थी। इब नाम तो के ल्याऊं, मेरे भी नाम याद कोनी। घणी दूर की थी वा। हाँ। या रेल जाओगी बोल्या उड़े कलकत्ते, माता के दर्शन कराण खातर। हाँ। तो बेबे वा लाग री थी, न्यू बोली, माँ, तू आड़े बैठ, मैं टिकट ले आऊं। अर बेबे आच्छा सूखा हलवा दे दिया, अर खाण का, अर ओढ़ण का, सारी चीज दे दी। न्यू बोली, माँ, मैं टिकट ले आऊं। हाँ। अर मैं नी आऊं नी, न्यू ना सोचिए, मैं पाछले डब्बे में चढ़ ल्यूंगी। हाँ। अर राह में ना उतरिए तू। जड़े या रेल जावे नी, ओड़े उतर के कुर्सियां पे बैठ जिए, मैं आप टोह ल्यूंगी तन्ने। न्यू बोली, ठीक है बेटी। हाँ। अर बेटी तोली आइए तू टिकट लेके न, कोशिश करिए। न्यू बोली, ठीक है माँ, थोड़ा टेम रह रह्या, कदे या चाल पड़े। तो बेबे उसका तो विश्वास हो रहा था। अर बेबे वा तो छोड़ के ना उसने, अर क्या ने बैठे थी वा। बेबे वा तो बुढ़िया चाली गई। हाँ। चाली गई बे, और साथ के भी थे। हाँ, एकली क्या तै माता, एकली क्या तै। बोल्या, मेरे बेटा टिकट लेण भी गई वा बहू। न्यू बोली, माता, थोड़ा टेम रह रह्या, कदे तू डर जे, मैं पाछले डब्बे में चढ़ जूंगी। अर जड़े रेल उतरेगी नी, ओड़े मिल लूंगी मैं। तो उतरिए ना कित्ते भी। तो बेबे वा बुढ़िया बैठी रही। हाँ। बैठी रही तो बेबे 2 दिन का रास्ता था। अर बेबे वो लास्ट आ गया। हाँ। आ गया तो पुलिस आया। तो बोल्या, माता उतर ले ना, गाड़ी धोवांगे इब। हाँ। अर सारे उतर ली सवारी, तो इब या ट्रेन आड़े रुकेगी, इब कित्ते कोन जावे। हाँ। बोल्या, अच्छा रे, अरे कितनी बार होगी? बोल्या, देख, सारे उतर के गए, एक भी कोनी बच्या। अरे मेरी बहू तो भाई न्यू कहती उतर के बैठ जे, वा तो देख के भी जा ली होगी। हाँ। अर बोल्या, उतर माता, अर देख, नूने सोवे हैं, नूने बैठे हैं, उड़े विश्राम कर लिए। हाँ। तो बेबे न्यू बोली, ना, मैं तो उड़े कुर्सी पे ही बैठूंगी भाई। न्यू बोल्या, ठीक है, कुर्सी पे बैठ जे। हाँ। तो बेबे उड़े कुर्सी पे बैठी रही बेचारी ने, तड़का की रात होगी। हाँ। क्या ना आओ थी वा। क्या ना आओ थी। तो फेर वो पुलिसिया कहण लग गया, माता, आड़े ना बैठे तू। हाँ। अर देखे, ओड़े वो मंदिर सा दिखे नी, ओड़े चली जा, कोई नहा रहा है, कोई जा रहा है। अर बे ट्रेन का तो इसा था, किसे की 2 बजे की थी, किते की रात की थी। कोई आ रहा है, कोई जा रहा है, और तो मेला भरया रहे है। मेला भरया रहे। वा कीजे। तो बेबे अपने सब जा लिए, एक आधा बैठा भी था। तो बेबे वा मांगण लाग गए उड़े, वा दे दे माई, दे दे माई। अर बे इसी कुदरती होई, उसका बेटा भी उड़े मांगे था वो। उड़े डाढी हो रही उसके। हाँ। तो बेबे उसका तो बेटा कोनी पछाण में आया। वो भी भिक्षा मांगे, वा भी उड़े भिक्षा मांगे। तो बेबे उस छोरे ने गंभीर लेने बोल्या, माँ, रे बेटा, तू तो फलाणा सै। रे बेटा, कित था तू? हाँ। रे बेटा, माँ, तू क्यूकर, न्यू बता मन्ने आड़े। हाँ। बोल्या, भाई, मन्ने तो तीरथ करा के ल्याई थी। Our new बोली, माँ, पाछली उसमें डब्बा में चढ़ ल्यूंगी। हाँ। अर तू उतरिए ना राह में, अर भाई, वा तो कोई नहीं आई। हाँ। बोल्या, माँ, मैं उसने जाणू हूँ। घणी काली भीतर की जाल है। वा इब कड़े लेण आवे थी तन्ने। तू बिठा दी, टपा दी। ज्यूकर मैं टपा था, तू न्यू कह दी, अच्छी है, अच्छी है। मैं जाणू था नी कि ये अच्छी है। अर माँ वा तो गई। बोल्या, बेटा, फेर इब के? न्यू बोल्या, माँ, तू न्यू कर, मेरे गेल चाल। ओड़े कुटिया है, हाँ। अर ओड़े लुगाई भी रहवे है, अर आदमी भी रहवे है। हाँ। अर तू माँ ओड़े चाल, माँ बेटा ओड़े रहवांगे। मेरे गेल चाल। ले गया बेबे वो। हाँ। ले गया तो उसकी बेबे ने विदेश में रहा करती। वो बेबे धोरे तो फोन कर दिया। आए बोल्या, उसने न्यू पूछिए, वा माँ कड़े है? Our new ना बताइए, मैं ले गया। बोली, ठीक है भाई। हाँ। भाई, मैं कोनी बात करया करूँ चंडाली ते। वा कदे ना तो ढंग ते बोले ना, और मैं कदे बोल्या ही ना करूँ उसते। बोल्या, ठीक है बे, बात चलाओ तो चलाइए। हाँ। न्यू ना कहिए अक माँ मेरे धोरे है। बोल्या, भाई, ठीक सै, तू अपनी माँ तो सुथरी ढाल रखिए। हाँ। अर भाई, ठीक है, किमे करेगी, वो कर लेगी। बोल्या, ठीक सै बेबे। तो बेबे वो तो ले गया कुटिया पर सूं, माँ बेटा खूब खावें पीवें, मौज तै रहवें, कलेश तै पैंडा छूट गया। हाँ। अर उसने पूछण आए, तेरी सासू ने कड़े छोड़ आई? हाँ। बोले, मेरी सासू ने नी, वो भाभी और जा रही थी उसकी, वो लेगी घरां। न्यू बोली, तो बतेरा नुहा ली, हाँ। बतेरा राख लिया, मैं ले जाऊँ 2-3 महीने। तो वे 2-3 महीने भी हो गए, लुगाई तो चग्गड़ होवे है। हैं, जाण जाण के पूछेंगी। आए, आई कोनी थी सासू तो बहन, तू ए लिया है, और लुगाई ने शर्म नहीं आओगी पीर में इतने दिन? न्यू बोली, उसकी भाभी बीमार हो रही, उसने जरूरत सै। हाँ। तो वे ला दे अट्टे सट्टे। तो वे एक लुगाई ओड़े की, उसे गाम की थी। हाँ। लुगाई कहण लागी, न्यू बोली, आई, थारे तो वा गाम की थी बुढ़िया। हाँ। आई तू पूछ ले तेरी माँ ने, आ रही है कोनी आ रही? हाँ। तो वे उसकी, वा न्यू बोली, आ रही माँ, वा फलाणी फलाणी सै, उरा आ रही है। बोली, आई बेटी बेरा नी, अर माँ न्यू ना जाइए, सीधी किमे बहाने जाइए। तो वे वा गई, गई तो न्यू बोली, आए, थारे वा फूलो आ रही सै? अर मन्ने उस छोरी का कुछ सामान देणा था बेबे। बोली, ना, इब तो कोनी आ रही बेबे वा। अर फेर आओगी। तो बेबे वा कहण लागी, हाँ। तो बोले, अच्छा, कोनी आ रही? बोले, ना। फिर उसने कही, वे कोनी आड़े तो आ। हाँ। अर फेर बेबे और किमे झूठ बोल दी, बोले, विदेश में गई वा तो, छोरी लेगी। तो न्यू बोली, घणी झूठ ना बोला, हमने बेरा तू कड़ा छोड़ के आई है। हाँ। तो बेबे इसा जमाना है रे, आई तो। हाँ। आए तू न्यू बता, वा के सुख तै रहेगी फिर? ना, इब के ना तो खसम की होई, आई ना सासू की होई। पड़ोसन भी ना। अरे बेबे, वो कोई ओड़े का था नी, फेर वो न्यू बोल्या, अक मेरे छोरे ने सारी बात बता दियो। अक भाई, क्यूकर क्यूकर मेरा बाबू काढ़्या, तेरा बाबू काढ़्या, अर क्यूकर तेरी दादी ने छोड़ के आई। हाँ। और म्हारा छोरा ही देखेगा उसने फिर। हाँ। तो बेबे इसे काम ना करो। छोरा तो लिकड़ गया तो फिर ये माँ बेटा मिला तो दिया, यो भी भलो ला ले उसको। और इसा काम कर दिया बेबे, इसा काम कोई ना करियो। ए सासू नणद तमने भी बनना है, तमने भी बूढ़ा होना है। इन तो बूढ़ा सोचो बेबे। हाँ, अर ये तो बे बदले का बदला तैयार है बेबे। आज सासू ये है तो तड़के शाम सासू बनोगी। हाँ। अर राम राम बेबे, अच्छी लागे तो आगे बढ़ाइयो, शेयर करियो। राम राम जी जी।